भगवान श्री कृष्ण और सुदामा जी सांदीपनि ऋषि रे आश्रम में पढ़ता। देखो, भगवान रे श्रीमुख ऊं कोई शब्द निकल गयो, सुदामा जी बड़ा हा और कृष्ण भगवान छोटा हा। ये दोनों सखा मित्र सांदीपनि ऋषि रे आश्रम में रहता, आश्रम में पढ़ाई करता। एक दिन सांदीपनि ऋषि रे घरूं ऋषि माता केवे, जिण टेम में आ दोयां नी बालकां ने केवे कि जाओ भाई जंगल मूं लकड़ियां लेन आईजो। ए दोई भाई लकड़ियां लेवण वास्ते केवे जंगल में जावे, पर सुदामा जी बड़ा जणा ऋषि माता एक एक मुट्ठी सीणा दिया दोयां नी कि भाई भूख लागे तो कलेवो कर लीजो, नाश्तो कर लीजो। वे दोनों लिया तो सुदामा जी ने कह दियो कि थारे कने राख, तू बड़ो है, मैं तो छोटो हूँ। अब आगे गया जंगल में, बरसात शुरू होगी। अब बरसात शुरू हुई तो केवे कि एक पेड़ रे माथे छरडो रे दोई बैठ गया। अठीने सुदामा जी रे बैठो बैठो ने भूख लागी, खुद रे बंटालो एक सीणो के डाढ पड़ी बाढ। डाढ में एक सीणो गयो ने दूजो ने तीजो ने थोड़ी देर तो पाटियो स्याप, मुट्ठी सीणा दिया, खाई गया। अब नंबर लागो कृष्ण भगवान आले सीणा रो। कृष्ण भगवान आला ही हरू करिया जको बे ही खागा। जिते अब भगवान कृष्ण तो घट घट री जाणनिया। बे के रे सुदामा, भूख लागी, मने थोड़ा दे कनी रे, मारे बंटाला सीणा दे कनी। केवे तो मूं खागो। अरे थू थारे बंटरा खाया होई, मारे बंटरा कठे? मैं तो बे ही खागो। के जा रे दालिद्री, थू मारा कीकर खागो? ओ भगवान री केवे रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाई। वो वचन छूट गयो भगवान रे श्रीमुख ऊं। तो वो सुदामा जी केवे पोरबंदर में आपरे दुख रा दिन काढ़े और आपरी गरीबी रा दिन। वे जिण टेम में स्कूल हूँ निकलिया, सांदीपनि ऋषि रो आश्रम तो छूट गयो, भगवान तो द्वारका रा राजा बणगा और सुदामा जी रा हाल बड़ा बुरा। अब बुरा हाल जणा रोजीना ही घरआला केवे पतिदेव, ओ यूं दुख कीकर निकली? थे की करो, मारो कहणो करो और थे द्वारका जी जाओ, थारा मित्र है भगवान श्री कृष्ण जैड़ा मित्र है, और थे अठे बैठा हो तो थारो कहीं न कहीं उठे गया दुख रो निवारण होई। हेलो कह्यो उण टेम रे में सुदामा जी रे, केवे एक घरआला ज्यादा कह्यो उण टेम रे में सुदामा जी रवाने हुए और द्वारका जी रे वास्ते। तो केवे कि मैं देऊं कई? केवे के थाने की केवे ही है कि मने एक चीज भगवान जाऊं जिती वारी केवे कई। देते को हर देत है सुनो सुदामा दास, बिना दिया देवे नहीं तो फेरा फिरो पसास। के मने आ बात केवे, देते को हरि देत है, सुनो सुदामा दास। बिन दिया देऊं नहीं, फेरा फिरो पसास। बिना दिया तो नहीं दूं मैं। तो के देते को हर देते, सुनो सुदामा दास, बिन दिया देऊं नहीं, फेरा फिरो पसास। उण टेम में सुदामा जी केवे, आज भी जिण जगह भेंट द्वारका है, उठे आज भी देख लीजो, फूलियां रो प्रसाद चढ़े और कोई प्रसाद नहीं चढ़े। द्वारका जी में जिण जगह भगवान कृष्ण और सुदामा री भेंट हुई है, उण जगह आज कोई दूजो प्रसाद नहीं है। बाकी सब देवताओं रे प्रसाद हो, फूलियों रो चढ़ावणो हरू कर दियो, एक अलग बात है। बाकी फूलियों रो एक ही प्रसाद हो, वाने चढ़तो कृष्ण और सुदामा री जठे भेंट हुई है, उण भेंट द्वारका रे में फूलियों रो और मखाणों रो प्रसाद चढ़िया करे। तो जिण टेम में सुदामा जी ने केवे सावलों री वे फूलियां बनाई है और एक आपरे कपड़ो पहरण आलो कांच ली रे एक बांरे में वे फूलियां घाल सुदामा जी रे शरीर माथे कपड़ा नी और अठीनू केवे सुदामा जी घरूं रवाने वे तो भगवान श्री कृष्ण कने समाचार पहुंचे कि भाई आज भगवान श्री कृष्ण रा मित्र आई मिलने वास्ते। मित्र रो नाम हुणियो जणे कई नगरी में लोग केवे रे भगवान रा मित्र तो कई रथ आई, कई गाड़ियां आई, के घोड़ा आई। जणे कई लोग के अठे भीड़ घणी, आपे हालो कांकड़ में। अब आगे जावे तो सुदामा जी महाराज रे तो पैरने कपड़ा नी, हाथ रे में लकड़ी डांगड़ी लियोड़ो और पगा में जूतियां नी, सिर्फ एक्सरो केवे के पग तो देखो तो केवे बीड़ी सिगरेट ज्यों, हाथ देखो तो बीड़ियों ज्यों। एड़ा थाकोड़ा सिर्फ एक्सरो शरीर रो देखो, उण प्रकार री शरीर री वा कावड़ लियोड़ी आवे। जण पूछियो महाराज, कई गांव वाला ऊबा द्वारका रा, मारे भगवान रा मित्र आवता कोई रथ गाड़ा थे देखिया? जण के भगवान रा मित्र के जिका मैं ही जां के। कहे के थे ही जाओ कहा। मैं सुदामा जी के जिका मैं ही जां। जण के ओ कोई मती मारियोड़ो के लंबी सीपती रो पूलो हो ज्यों सुदामा जी लारे करियोड़ो जोरदार। ओ छोटी रो जोरदार तणकी योड़ी केवे महाराज ने ठा को पड़े। उण टेम में केवे, अरे बार बार जद कह्यो ब्राह्मणी सुनो सुदामा दास, बार बार जद कह्यो ब्राह्मणी सुणो सुदामा दास, अरे सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। बार बार जद कह्यो ब्राह्मणी सुणो सुदामा दास वो, बार बार जद कह्यो ब्राह्मणी सुणो सुदामा दास, सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार वो, सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। अरे पूछो द्वारका जाय कन्हैयो कहाँ रे। सुदामा जी द्वारका जी में जा और वे जिका सुदामा जी रे दर्शन करने आया, बांने ज पूछे, अरे भाई, अठे कन्हैयो कठे रेवे रे? देखे रे द्वारका रा राजा है ने यूं कीकर बोले, इण ब्राह्मण रे होयो कांई है? सुदामा जी जान केवे, अरे पूछे द्वारका जाय कन्हैयो कहाँ रे, अरे फाटा कपड़ा देख मस्करी सारा करे। अरे फाटा कपड़ा देख मस्करी सारा करे। इतने में एक मिल्यो दयालु दीनो द्वार बताय। इतने में एक मिल्यो दयालु दीनो द्वार बताय। सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। अरे बार बार जद कह्यो ब्राह्मणी सुणो सुदामा दास वो, बार बार जद कह्यो ब्राह्मणी सुणो सुदामा दास, सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। अब भगवान श्री कृष्ण ने द्वारपाल आगे खड़ो, तो द्वारपाल ने कह्यो कि भाई देख, तू एक बार जान इतो कह दे कि थारो बाल सखा सुदामा आयो है, बाकी थने कीं नी कहणो है। तो द्वारपाल दयालु, एक दो तो धक्का दिया, पण आखिर में के रे भाई ब्राह्मण है, इने पाप लाग, इण वास्ते जान कह तो दो। अरे द्वारपाल जाय कह्यो आदमी एक आयो, द्वारपाल जाय कह्यो आदमी एक आयो, फाटा कपड़ा नाम सुदामो बतलायो, फाटा कपड़ा नाम सुदामो बतलायो। द्वारपाल जान के, हे महाराज, फाटोड़ा कपड़ा, गरीब अवस्था में एक सुदामा नाम रो ब्राह्मण है और बार बार के कृष्ण मिलणो, कृष्ण मिलणो। अरे फाटा कपड़ा नाम सुदामो बतलायो, फाटा कपड़ा नाम सुदामो बतलायो। सुणते ही बस नंगे पैरों दौड़े दीन दयाल। अरे सुणते ही जब नंगे पैरों दौड़े दीन दयाल, सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। अरे बार बार जद कह्यो ब्राह्मणी सुणो सुदामा दास वो, बार बार जद कह्यो ब्राह्मणी सुणो सुदामा दास, सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। भगवान श्री कृष्ण कहे सिंहासन रे माथे बैठा और ज्यों द्वारपाल कह्यो सुदामा आयो। अब देखो भगवान श्री कृष्ण रे घट में उण सुदामा रे प्रति प्रेम कितो, देखो। अरे मिलिया गले लगाए सिंहासन बैठायो, अरे मिलिया गले लगाए सिंहासन बैठायो। आ देख दशा आधीन जीवड़ो दुख पायो, देख दशा आधीन जीवड़ो दुख पायो। अरे आंसू जल से पैर धोए जग के पालनहार, आंसू जल से पैर धोए जग के पालनहार। हवल की पोट लेके आवो मोहन के द्वार, सावल की पोट लेके आयो मोहन के द्वार। अरे बार बार जद कयो ब्राह्मणी सुनो सुदामा दास वो, बार बार। अरे बार बार जद कयो ब्राह्मणी सुनो सुदामा दास, सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। अब करी खातरी खूब सुदामो शरमावे, अब करी खातरी खूब सुदामो शरमावे। अरे सावल केरी पोट खाक में चिपकावे, अरे सावल केरी पोट खाक में छुपावे। नजर पड़ी श्री कृष्ण चंद्र की, लीनी पोटली खोस, नजर पड़ी श्री कृष्ण चंद्र की, लीनी पोटली खोस। सावल की पोट लेके मोहन के द्वार, सावल की पोट लेके जावो मोहन के द्वार। ओ हो रामा रे। अरे दो मुट्ठी तो खाए तीसरी भरने लगे, दो मुट्ठी तो खाए तीसरी भरने लगे। रुक्मण पकड़ियो हाथ नाथ क्या करने लगे, रुक्मण पकड़ियो हाथ नाथ क्या करने लगे। तीन लोक दे देवो सांवरा हम हो जाए बेकार, तीन लोक दे देवो सांवरा हम हो जाए बेकार। सावल की पोट लेके आवो मोहन के द्वार, सावल की पोट लेके। अब राख्यो दो दिन चार कयो जद विदा कियो, अब राख्यो दो दिन चार कयो जद विदा कियो। अरे मुख से मांग्यो नाय नाय कछु हरि दियो, कोई मुख से मांग्यो नाय नाय कछु हरि दियो। घर जाऊंला पूछे ब्राह्मणी काई देऊंला जवाब, घर जाऊंला पूछे ब्राह्मणी काई देऊंला जवाब। चावल की पोट लेके आयो मोहन के द्वार, सावल की पोट लेके आयो मोहन के द्वार। बोल भक्तों भगवान की।